बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। आज की इस वीडियो में हम क्लास 6 की आसान सिंधी में सबक 19 यानी 19वां सबक वतायो फ़कीर के बारे में पढ़ेंगे। हर बार की तरह इस बार भी इस सबक का बाकायदा आगाज़ हम बुलंद ख्वानी यानी रीडिंग से करेंगे। तो शुरू करते हैं। सिंध जी सदूरी ज़मीन ते कई दरवेश ऐं अल्लाह लोक पैदा थिया आहिनि। वतायो फ़कीर बि उन्हनि मां हिकु हो। हीअ ताजपुर में ॼाओ हो। माइटनि संदसि नालो वतो रखियो हो। संदसि माइट किन सबबनि करे उतां लॾे नसरपुर में अची वेठा हुआ। हीअ असुलु हिंदू हो पर पोइ मुसलमान थियो। वतायो फ़कीर हर ॻाल्हि मज़ाहिया अंदाज़ में कंदो हो। हू ॻाल्हि अहिड़े नमूने में कंदो हो जो माण्हुनि खे खिले खिले पेट में सूर पइजी वेंदो हो। उहे ॻाल्हियूं बेमाना कीअं हूंदियूं हुयूं, उन्हनि में का न का नसीहत समायल हूंदी हुई। संदसि चवणियूं अॼु बि सिंध जे कुंड कड़छ में मशहूर आहिनि। ॻाल्हि कंदा आहिनि त हिकु भेरे ॻोठ खे अची बाहि लॻी। माण्हू पंहिंजो सामान कढण लाइ ॾुक ॾोड़ करण लॻा। वतायो फ़कीर पंहिंजी रली खणी वञी दड़े ते बीठो ऐं चवण लॻो त कॾहिं कॾहिं अणहूंद बि कमु अचियो वञे। ॿिए दफ़े जी ॻाल्हि आहे त वतायो ऐं संदसि माउ कंहिं मुसाफ़िरी ते विया। वाट ते सिज लही वियनि ऐं राति पइजी वई। माणुस चयसि त अबा किथां टांडो खणी अच त को खाधे जो बिलो करियूं। वताए चयसि त अमां तूं बि अजीब ॻाल्हियूं थी करीं, हिन सुञ में भला टांडो किथां ईंदो? माणुस चयसि त भला दोज़ख मां ई खणी आण। फ़क़ीर जवाब ॾिनो त जीजल उते त बाहि आहे ई कान, उते हर को पंहिंजे पाण सां हितां ई खणी वेंदो आहे। वताए फ़क़ीर जा अहिड़े क़िस्म जा नसीहत भरिया ॿिया बि केतिराई क़ौल मशहूर आहिनि, जन ते कॾहिं ग़ौर कबो त उन्हनि मंझां केतिराई सियाणप जा सबक मिलंदा। जितना पढ़ा गया अब इस पूरे सबक का उर्दू तर्जमा कर लेते हैं। सिंध जी सदोरी ज़मीन ते कई दरवेश ऐं अल्लाह लोग पैदा थिया आहिनि, यानी सिंध की मुक़द्दस सरज़मीन पर बहुत से दरवेश और अल्लाह के प्यारे पैदा हुए हैं। वतायो फ़क़ीर बि उन्हनि मां हिकु हो, यानी वतायो फ़क़ीर भी उनमें से एक था। हीअ ताजपुर में ॼाओ हो, यानी ये ताजपुर में पैदा हुआ था। माइटनि संदसि नालो वतो रखियो हो, यानी रिश्तेदारों ने इसका नाम वतो रखा था। संदसि माइट किन सबबनि करे उतां लॾे नसरपुर में अची वेठा हुआ, यानी इसके रिश्तेदारों ने किसी वजह की बिना पर वहाँ से मुंतकिल होकर नसरपुर आ गए थे। हीअ असल हिंदू हो पर पोइ मुसलमान थियो, यानी ये असल में हिंदू था लेकिन बाद में मुसलमान हो गया। वतायो फ़क़ीर हर ॻाल्हि मज़ाहिया अंदाज़ में कंदो हो, यानी वतायो फ़क़ीर हर बात को मज़ाहिया अंदाज़ में करता था। हू ॻाल्हि अहिड़े नमूने में कंदो हो जो माण्हुनि खे खिले खिले पेट में सूर पइजी वेंदो हो। हर बात इस अंदाज़ से करता था कि लोगों को हंस हंस कर पेट में दर्द हो जाता था। उहे ॻाल्हियूं बेमाना कीअं हूंदियूं हुयूं, उन्हनि में का न का नसीहत समायल हूंदी हुई, यानी वो बातें बेमाना नहीं होती थीं बल्कि उनमें कोई न कोई नसीहत भी होती थी। संदसि चवणियूं अॼु बि सिंध जे कुंड कड़छ में मशहूर आहिनि, यानी इसकी कहावतें आज भी सिंध के कोने कोने में मशहूर हैं। ॻाल्हि कंदा आहिनि त हिकु भेरे ॻोठ खे अची बाहि लॻी, यानी बात करते हैं कि एक बार गांव में आग लगी। माण्हू पंहिंजो सामान कढण लाइ ॾुक ॾोड़ करण लॻा, यानी लोग अपना सामान निकालने के लिए भाग दौड़ करने लगे या भाग दौड़ कर रहे थे। वतायो फ़क़ीर पंहिंजी रली खणी वञी दड़े ते बीठो ऐं चवण लॻो त कॾहिं कॾहिं अणहूंद बि कमु अचियो वञे। यानी वतायो फ़कीर अपनी चादर लेकर एक टीले पर चढ़ गया और कहने लगा कि कभी कभी ना होने की हालत भी काम आ जाती है। ॿिए दफ़े जी ॻाल्हि आहे त वतायो ऐं संदसि माउ कंहिं मुसाफ़िरी ते विया। यानी दूसरी मर्तबा की बात है या दूसरी मर्तबा का ज़िक्र है कि वतायो अपनी माँ के साथ किसी सफ़र पर गया। वाट ते सिज लही वियनि ऐं राति पइजी वई। यानी रास्ते में सूरज ग़ुरूब हो गया और रात हो गई। माणुस चयसि त अबा किथां टांडो खणी अच त को खाधे जो बिलो करियूं। यानी उसकी माँ ने उसे कहा कि बेटे कहीं से आग ले आओ तो कोई खाने वग़ैरह का बंदोबस्त करें। वताए चयसि त अमां तूं बि अजीब ॻाल्हियूं थी करीं, हिन सुञ में भला टांडो किथां ईंदो। तो वतायो ने कहा कि अम्मी तुम भी अजीब बातें करती हो कि इस वीराने में भला आग कहाँ से आएगी। माणुस चयसि त भला दोज़ख मां ई खणी आण। यानी माँ ने कहा कि अच्छा दोज़ख से ही ले आओ। फ़क़ीर जवाब ॾिनो त जीजल उते त बाहि आहे ई कान। यानी फ़क़ीर ने जवाब दिया कि प्यारी अम्मा वहाँ तो आग है ही नहीं, उते हर को पंहिंजे पाण सां हितां ई खणी वेंदो आहे। यानी वहाँ तो आग है ही नहीं, वहाँ हर एक अपनी आग अपने साथ यहाँ से ले जाता है। वताए फ़क़ीर जा अहिड़े क़िस्म जा नसीहत भरिया ॿिया बि केतिरा ई कौल मशहूर आहिनि। यानी वताए फ़क़ीर के इस क़िस्म के नसीहत भरे दूसरे और भी बहुत से अक़वाल मशहूर हैं, जन ते जेकॾहिं ग़ौर कबो त उन्हनि मंझां केतिरा ई सियाणप जा सबक़ मिलंदा। यानी जिन पर अगर गौर होगा तो इनमें से भी बहुत से अक्लमंदी के सबक मिलेंगे। इस सबक का ख़ुलासा यह है कि सिंध की सरज़मीन पर बहुत से बुज़ुर्ग और दरवेश सिफ़त लोग पैदा हुए हैं, इनमें वतायो फ़कीर भी शामिल है। इस सबक में इनके मशहूर अक़वाल के मुतालिक बताया गया है कि इनकी बातें बज़ाहिर सिर्फ़ हंसी मजाक वाली होती हैं, मगर इन बातों में बहुत सी नसीहतें भी पोशीदा होती हैं, छुपी हुई होती हैं। जिस तरह इन्होंने अपनी वालदा से कहा कि जहन्नम में आग नहीं होती, हर एक अपने साथ आग लेकर जाता है, जिसका मतलब ये हुआ कि जो जितने गुनाह करेगा वो उतनी ही आग अपने साथ ले जाता है। इसी तरह इनकी कहावतों में हमें बहुत सी अक्लमंदी की और भी बातें मिलती हैं, लेकिन उस सूरत में कि जब इनकी कहावतों पर गौर किया जाए। मुझे उम्मीद है कि ये सबक वतायो फ़कीर के बारे में तमाम स्टूडेंट्स को आसानी से समझ आ गया होगा। अब इंशाअल्लाह आपसे नेक्स्ट लेक्चर में मुलाकात होगी। तब तक के लिए अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह।